बर्तन मांज के रीते हंव अभी, समझा? ए दे पोंछ पाछ के धरत हंव अब। हाँ, फेर अभी चाउर आए रहिसे, चाउर ला भरे हंव डब्बा म, समझा? फेर मिर्चा आए रहिसे, कूट के धर दे कहिके, त मिर्चा कूट के धरे हंव। मतलब पूरा बुता करत करत मोला ए दे 5 बज गे बहिनी। अब वीडियो बनाए आए हंव। मैं कहत हंव, काम ना कभू सिराए नहीं, कभू नहीं सिराए, कभू नहीं सिराए। अभी पड़े हे अउ काम, मैं कहे नहीं, अब मैं वीडियो बनाहां। मतलब अपन बर ना टाइम निकाला, टाइम निकाला। कोनो कोनो ए रोगहा रोगही मन ना, ससुराल वाला मन कभू नहीं देवय तुमला टाइम, कभू नहीं दिही। तुंहर पीड़ा दुख ला ना नहीं कभू समझे, नहीं समझे, तुहू मन थक थक के, हैं? पसीना चुचुआत हे। ए बेरा काय होगे पंखा ला, निपोरी हुई ऐसे डोलत हे। एक कंडेंसर खराब होगे काय। तब मैं काय कहे आए रहें तुमन ला, मैं ए कहत रहें कि ना अपन बर टाइम खुद निकाला। ए मन कभू नहीं सोचही, समझे? ए मन के मुंह ना कभू नहीं रहे ऐसे वाला, ऐसेच वाला रही, ऐसेच वाला रही। मोर फुल्ली कती जात हे। त ना, काय सोचथा, काय सोचथा तुमन कि मैं काय सोचंव कि मोला भारत रत्न मिलही, तुमन ला भारत रत्न मिलही? निपोर नहीं मिले भारत रत्न। हाँ, जात हंव एहू ला तोड़ के फेंक दहां, भगवान कसम। देखत रही सब झन। त ना, भारत रत्न नहीं मिलने वाला है बहिनी, समझा, है ना? त थोर बहुत अपन बर, जिंदगी बर ना टाइम निकाले करा। मोर चुंदी एती ओती फर्रात हे, त कुछु नहीं होय करे ना, लिपस्टिक लगा के ना, सोझे सोझे लिपस्टिक अउ मांग मांग भर के बने, कुछु टूटा फूटा होवय, कान वान ना पहिन के बने ना, थोर देर ना आँखी बंद करके बैठ जाए करा अउ सोचे करा, मैं शिमला म हंव, मैं मनाली म हंव, ऐसे टाइप के, समझा? हाँ भाई गे, जात हंव मैं, ये पंखा ला उखाड़ के फेंकिहां पहिली, समझा? हाँ, ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।